वर्ग, नोकरी वर्ग, विद्यार्थी वर्ग, महिला मंडळ, पुरुष मंडळ, बाल गोपाल, तरुण वर्ग, इंदुर सेन मारो प्रथम जय सेवालाल। हमेन अतिथि हक्कावी बलायवा हमार प्रेमी प्रेम बंजारा यूट्यूब चॅनल महाराष्ट्र भर गाजेवाळो, यूट्यूब पर नंबर 1 भजन करेवा हमार हरिभक्त परायण देवीचंद महाराज, हे हमार प्रेमी, हमार साथींच, उंदूर कॉमेडी कलाकार ज्ञानेश्वर सोनार माळवे, हे साथेर माई आयच। अब जुजु निसर्ग साथ करिय, वसे वसे प्रकारे कार्यक्रम वेवाळो छ, निसर्गेर हात छ, पाणी पावसेर दन छ, जसो जसो निसर्ग साथ करे। जगद्गुरु सेवाभायान विनंती करेवाळ छ के जगद्गुरु सेवाभाया, ई जे आजेर घरेर वास्तु शांती छ, वो घरेर माई आचो यश मळ, वो घरेर नवीन पिढी जे छ, वो शिक्षण शिकनताणी आंग निकळ जाव, कतीतरी मान मर्यादेरो झेंडा लाग जाव। अतरी अरदास जगद्गुरु सेवाभायान बोलनताणी चालू विषयन सुरुवात करू छू। बोलो सेवालाल महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। राजाधिराज श्री सद्गुरु अनिरुद्ध भगवान की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। आज के आनंद की। जय। कधी आणशील रे मनमोहना या रामराजा मध्ये पुन्हा पुन्हा। कधी आणशील रे मनमोहना या रामराजा मध्ये पुन्हा पुन्हा। Hello, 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 hello. Ram होऊनी प्रभू रावण मारतो, हनुमंताची संगत घेतो। राम होऊनी प्रभू रावण मारितो, हनुमंताची संगत घेतो। कधी पावशील रे मनमोहना या रामराजा मध्ये पुन्हा पुन्हा। कृष्ण होऊनी प्रभू कंसाला मारितो, मथुरेहुनी गोकुळी जातो। कृष्ण होऊनी प्रभू कंसाला मारितो, मथुरेहुनी गोकुळ जातो। कधी आणशील रे मनमोहना या रामराजा मध्ये पुन्हा पुन्हा। कवी ज्ञानेश्वर हरी तुम्हा वंदितो, अनिरुद्धाची संगत घेतो। कवी ज्ञानेश्वर हरी तुम्हा वंदितो, अनिरुद्धाची संगत घेतो। कधी आणशील रे मनमोहना या रामराजा मध्ये पुन्हा पुन्हा। बोलो सद्गुरु सेवालाल महाराज की। सगुण माओ। चराचरे वास करेवाळ शक्ती। वा, वा, वा। सारी दुनियार बोजा वठावाळ तू छी, सत्येरो गाडा धकावाळ तू छी, पापीरो खंडन करेवाळ तू छी याडी। तू छी या। दागणराज गणपती, काम लागो देव सुती, हर हर महादेव पार्वती। शाबास। छोटे से दी शब्देर माई गणनायकेन वंदन करतानी। हावनी। आंगेर विषय समू वळेवाळ छा। जरूर है। वक्रतुंड महाकाय। सूर्यकोटि समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव। सर्वकार्येषु सर्वदा। अनुसयोऽत्रिसम्भूतो दत्तात्रेयो दिगंबरः। वा, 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 वा। स्मृतगामी स्वभक्तानाम् उद्धर्ता भवसंकटात् भवसंक। करू वंदना गणपती रे। करू वंदना गणपती रे। करू वंदना। आदि अनादि तू एक गेले। आदि करे जिनिरा पान रे करू वंदना। अन करू वंदना। आओ, तू आदि अनादि छी। वा, वा, वा। हा। हा। ई घर छ। शाबास। अरे घर वसो रेणू। हावनी। घर असावे घरासारखे। नकोत निसत्या भिंती। अहो। हा। त्या घरामध्ये प्रेम जिव्हाळा नकोच नुसत्या नातीन गोती। हाई घर छ भिया। हावनी। अहो। वा, वा, वा। अन्न, हा। वस्त्र, निवारा। निवारा। शाबास। ये तीन वाते मनक्यार जीवनेर माई आवश्यक छ। जरूर रे। अन्न, हा, वस्त्र आणि निवारा। निवारा। वा। ये तीन वाते मनक्यारे जीवनेर माई आवश्यक छ। वा, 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 वा। करतानी भिया घर बंधायो, घर बंध। अन करू बांधो, अन करू बांधो। मूळ ठिकाणो छोडन आयो, मन जगे माई फैलायो रे करू बांधो। ए रंग छेनी तोना रूप छेनी। अरे भाई वो। ओ पोसो जी आबे तारी रे करू बांधो। करू बांधो रे। आओ। विलास जाधव, रेवाळ ईसापूर, इंदूर समिती 21 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। बेटी मन समिती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात। रंग छेनी। हा, रूप छेनी। रूप छेनी। शाबास। धिकारो कोनी आबे ताणी रे। हा, हा। करू नमन गणपतीन। अन करू नमो अन करू। करू। कवी ज्ञानेश्वर गुण गावे। सतगुरु मारो भेद बताव रे, करो नमो रे। करो नमो। गुरुदेव मन वाट वताव रे करू नमो रे। करू वांदो रे। ऊ एकलो गण। हा। आणि ई गण। वा, वा, वा। तमनेन हमनेन सेन सतारो। जरूर है। जेर सारू गण। हा। हातेम आवगो। तो मनक्या सदरगो। पत सदरगी। वा। पत सदरगी। हा, हा। इस्टेट आवगी, इस्टेट। आवेगी। करण तुकोबाराया को। हा, हा। जोडूनिया धन। शाबास। उत्तम व्यवहारे। वा, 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 वा। उदास विचारे। हा, हा। वेचे करी। वा। ओर नाम हम वेचेन आयचा, ओर नाम हम प्रसाद देन आयचा। शाबास। आणि ओर नाम हम जगायन आयचा। हा, वा। करण जोडोनिया धन। वा, वा, वा। उत्तम व्यवहारे। हा, हा। उदास विचारे वेचे करी, वेचे। करी। गोरमाटी वेगे लाल बाल। ए वडगी पाल बजागे ताल रे। गोरमाटी वेगे लाल बोल वडगी। गोरमाटी वेगे लाल बोल वडगी पाल बजागे। नामदेव भ्या, शिवलाल राठोड, रेवाळ इसापूर तांडा, इंदूर सामती 21 रुपयारो बहुमान हियो, धन्यवाद। बेटी मन संग आशीर्वाद चालू विषय सुरुवात। नामदेव भ्या मोहन चव्हाण, इंदूर सामती 51 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। बेटी मन सामती आशीर्वाद चालू विषय भजन काई कच कृष्णा। हा। गोरमाटी वेगे लाल बाल। वडगी पाल बंदागे ताल। वडगी पाल। हा। आज बंदागे ताल। शाबास। ये पालेम रेवाळ गोरमाटी। हावनी। पालेम वसेवाळ गोरमाटी। वा, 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 वा। चोरी केरावाळ गोरमाटी। हा वा। पण वो गोरमाटी आज हित जाणे। जरूर। आपुल्या हिता। जो ऐसे जागता। आणि धन्य माता पिता। तयाचिया। गोरमाटी बदगे लाल बदगे। गोरमाटी वेगे रे लाल बोल बदगे पाल बदगे। राजस्थान हा मारो छ घराळो। भाई बोल। कोनी कळतो तो हमेन वागणो। वा, वा, वा। असे कतराक मारे झालो, वडगी पाल बजागे। माटी गे लाल बोल वडगी। राजस्थानेती घराणो फुटो। हा। राजस्थानेती समाज फुटो। वा, वा, वा। राजस्थानेती सिंधु नंदीर काटे पर आयो। शाबास। आणि सिंधु नंदीर काटेती हिंदूर माई आयो। आयो, आयो। हिंदुस्थानेम हमारी जडे गडगी भिया। जरूर है। अहो? हावनी। सवा मिनार झडी चाल। हाव, सवा सवा मिनार झडी लाग। कतरा मिनार झडी लाग? सवा सवा मिनार। सवा मिनार झडी लाग। हा। जन हमार पाल र पाल। पाल। येन काई केरेचा मांडवा। हावनी। ये मांडवा नाई पाल कोनी र। हा, हा। ये मांडवा नाई ताल कोनी र। कोनी, कोनी। हमार पाल गुणार र। हाव। आंगेती एक बांबू। वा, वा। लारती एक बांबू। हा। उचेन आडो एक बांबू। आडो एक बांबू। आदो चवाळा पर न आदो चवाळा वर। वर। माई लारती एक खुट्टा। आंगेती एक खुट्टा। अन माई बुड्ढीन बुड्ढा। वा। सात सात आठ आठ बाल बच्चा डोकरीन र। हा। सात सात आठ आठ बाल बच्चा डोकरी। डोकरीन र। कु काढे वियो पालेम दन? हा, घणे वेलाती दन काढे महाराज। हा। वा। आर्यन, आर्यन प्रेमदास जाधव, इंदूर सामुती, ये चालू विषय पर 51 रुपया दे माया, धन्यवाद, धन्यवाद। आर्यन नाम कोनी को। अरे, भजन चालू हो जाय परस कु काय आवच कोई? मार भजन सांभळच हो। हा। अरे, वो कुणशे रुपये माया जो मेळ लागी नी। प्रत्येक जागा भजनेम कतरा आवचोच हमारे। एक काहीतरी भजन गोच काय हनु। कोनी गो। हा। हा, मस्तच। कुणशी तरी पूर्वी जन्मे पापे केली, हा। ती आज बहु विस्तारिली। शाबास। कोनी काई? वा। जन डोकरी। हा, बरं। सात सात आठ आठ बाल बच्चा लेन वो पालेमरी सवा मिनार झडी चाली। हा, ओम दन काढियू। डोकरा निकळो ढोर चरान। हावनी। जन डोकरी की डोकरान। काई की? डोकरी गिदेर माई की। हा। पडदे आडेन बोली। पडदे आडेन बोली हो। हो? हा व। अब तो कुई भजन्या काही खपकारेच। अब काही बोल रे ढेर। अब काही बोलेर बात छेनी। हा, हा। कारण? काई? हाव डोकरी पडदे आडेन डोकरान बोली। पडदे आड बोली, पडदे आड। काई की हो? काई? मात्रा भले बाल बच्चा। हा। आवडा को गुणा छ। वा, वा, वा। ओर पाल मान मेलो छी। हवनी। हो? वा। सवा मिनार झडी छ। हा। कतरा मिनार? सवा मिनार। सवा मिनार झडी छ। शाबास। आणि ये पालेम म बाल बच्चान कू पोसू। हा। आणि ऊ पाल कतरा हुणीर बापू? कतरी? 3000। तारी रे झुपेडी। कतरा मोसरे ती की? तीन। अन कतरा पडदे आडे माईन की? वा, वा, वा। आंगेती एक बांबू, लारती एक बांबू, आडो एक बांबू, तीन थुणी वेगी। हा, वेगी, वेगी। तिन्ही जे थुणी रे राखिया तारी रे झुपडी। अन ऊ झुपडी काई कर? काई? बद। रे राखी तारी रे रावेडी। बद बद चुवरे राखिया तारी रे रावडी। रावडी के हमन। वा, वा। हा। हावनी। हाई गोरमाटीर वात छ। शाबास। करन हाव। जोडुनिया धन। शाबास रे। उत्तम व्यवहारे। हा। उदास विचारे विचे करी। हा, हा। तो एक भक्त। वा। ऊ एक भक्त वच केला। छ, छ, छ। हा। वा। करन काई? गोरमाटी वेगे लाल बाल बाळगे। गोरमाटी वेगे लाल पोर बाळगे। अरे एक दन मनक्यान जलमेन आयाळो। सोच समज कर वागताणी झालो। वा भाई वा। नी तो हाले रावी बेहाव बाळगे। गोरमाटी वेगे लाल बाळ। एक दन आलो न एक दन झालो। मनक्या दिवळेन आटळ मारलो। हाले रावे जाय बेहाव बाळगे। गोरमाटी वेगे लाल बोल बाळगे। जोडोनिया धन। हा। कोडी, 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 कमान, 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 बालबच्चा सारू मेलाचा, मेलणो गरजेर छ। वा, वा, वा। मेलणो? गरजेर छ। मेलणो गरजेर छ। शाबास। नी तो तमार हमार सवाल काई काई वेगो। हा, वानी। पप्यार बाप काईच कोनी किदो। ऐ। गोर सारू? वा, वा। औलाद सारू कमान बी मेलणो लागच। कमान मेलो। ई घर जावाळो छ। हा, वानी। पण ई घर जागे। जागे प्रेवाळो छ। ई घर? जागे प्रेवाळो छ। जोडुनिया धन। हा, वा। उत्तम व्यवहारे। वा, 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 वा। उदास विचारे वेचे करी। जरूर। हा। हा। कारण काई? उत्तमची गती। हा। उत्तमची गती। वा, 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 वा। तो एक पावेल। वा। उत्तमची गती तो एक पावेल। करा। करा रे। घर समाळेवाळेन उत्तमची गती तो एक पावेल। जरूर। याडी बाप समाळेवाळेन उत्तमची गती तो एक पावेल। हा, हा। भेनेन वळखेवाळेन उत्तमची गती तो एक पावेल। वा, वा, वा। सगा शेळेन वळखेवाळेन उत्तमची गती तो एक पावेल। पावेल। हा। जोडुनिया धन उत्तम व्यवहार। हा। वा। हा। शाबास। करन? काई? गोरमाटी वेगे लाल बाल। हा। वडगी पाल। बंदागे ताल। बंदागे ताल। पण वास्तुशांती का करेच भ्या? वास्तुशांती करेच कसेना? का? आणि करेच केर? हा। ओर विचार छ। कारण काई? कारण काई छ? हा। अनुचू। हा। वा। करन? काई रे? भजन कछ? काई? विरेळा नदी किनार तारो तांडो रे विरेळा। बोल, बोल। विरेळा नदी किनार तारो तांडो रे। नदी किनार तारो तांडो रे विरेळा। विरेळा नदी किनार तारो तांडो रे। विरेळा नदी किनार तारो तांडो रे विरेळा। भाई वा, भाई वा। विरेळा नदी किनार तारो तांडो रे। नदी किनार तारो तांडो रे विरेळा। हा, हा, हा। नदी किनार तारो तांडो रे। ओ हो हो। तेज। हॅलो। किरण राठोड इंदूर सामती 51 रुपयारो बहुमान होतं, धन्यवाद। बेटी मन सामती आशीर्वाद। आपण सिंधु नंदीर काटेन राव्या। हा। आपण सिंधु नदी। सिंधु नंदीर काटेन। शाबास। वीरेना नंदी किनार तारो तांडो रे। वा, वा, वा। अहो? हावनी। कु रेते हम? कु? वीरेना ओ पाल मांड तारे मांडो रे, वीरेना। वा, वा। वीरेना ओ पाले ले तारे ना मांडो रे, वीरेना ओ नंदी किनार तारो तांडो रे, वीरेना। भैया बोल। हेलो। पाले फुलेम बेटो तांडो रे। वा पप्पू हनोत। हो, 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 हो। पण वोर सारू वास्तु शांती। हा। कसे सारू? ओर सारू। अब एखांदी तांडा नंदीर किनार रच। हावनी। नंदीर काठे पर रच। रच, रच। योगायोग एखांदी मनक्या जर एक्सपायर वेगो अन वोर रक्षा जर वो नंदीर पाणीम फेक दिने, शाबास। तो वो नंदी माई रेती अपवित्र वेगी। वा, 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 वा। अमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, आहा। शरण्ये त्र्यंबके गौरी। नारायणी नमोस्तुते। योगायोग हमार डेड बॉडी रक्षा जर वो नंदीर पाणीम चलेगी। वा, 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 वा। हौ रेती अमंगल वेगी भिया। हावनी। हौ रेती अमंगल। अमंगल वेगी। शाबास। अन वो नंदीर रेती एक घरेल लागी छ। आहा। करतानी नाम संकीर्तन साधन पै सोपे। जळतील पापे जन्मांतरीचे. करण वो नामेती शुद्ध वच। आहा। करण वास्तु शांती करेच, करण वास्तु शांती। करेरो। रेतीरो विषय वेगो। हा। आजी काई लाय? काई रे? हो? हा बा। वीरेना ओ नदी किनार तारो तांडो रे वीरेना। बोल, बोल। वीरेना ओ नदी किनार तारो तांडो रे। किनार तारो तांडो रे विरेणा, वा, वा। कच्ची विटेती मंडो रे। हा, विरेणा। अब रेतीर विषय वेगो। हावनी। अब धूळ रेगी। रेगी, रेगी। ये घरेन धूळ लागी छ। शाबास। आणि ये भूमी पर एखादी बळद मरगो भिया, हा। एखादी गावडी मरगो भिया, वा, वा। एखादी कुत्रा मरगे भिया, शाबास। कती अपवित्र धूळ वेगी भिया, शाबास रे। अमंगल मटी वेगी भिया, आहा। तो वो मटी हरिनामेर माई सिद्ध वेणू, शाबास। पवित्र वेणू, वा, वा, वा। करतानी धुळेर वास्तव शांती, धुळेर वास्तव शांती। रेगे तीन पॉइंट, हावनी। दी पॉइंट पीछे वेगे, रेगे दी पॉइंट। हा। आजी काई लागो भिया? देखनी। घरेला? हा। विरेला ओ घरा लोखंडेती बांधो रे विरेला। वा भाई वा भाई वा। विरेला ओ घरा लोखंडेती मांडो रे। विरेला ओ घरा लोखंडेती मांडो रे विरेला। ए बोल, बोल। विरेला ओ घरा लोखंडेती मांडो रे। हा, हा, हा। हो, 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 हो। तिसरो पॉइंट लोखंड लागो। हा। तिसरो पॉइंट? लोखंड। लोखंड लागो। वा, वा। आणि वो लोखंडेर खान छ जमीनेर माई। हावनी। लोखंडेर खान जमीनेम छ। जमीनेर माई छ। वा, वा। आणि वो जमीने माईती अपवित्र आयो लोखंड। शाबास। वो शुद्ध वेणू हरी नामेती। वा, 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 वा। करण वोर वास्तु शांती, करण वोर वास्तु शांती। हा। वा। कारण वोर वास्तु शांती कतरा प्रकारेर छ महाराज? कतरा? वास्तु शांती दिटे तो पाच प्रकारेर छ। हावनी। जेर नामी जागा छ, हा। वोर बाप जर जीवतो हिय, वोर बापेर हातेम तिकास देणो, भूमीर पूजा करणो, अन पाच तिकासे डोकरान मारेन लगाणो। वा। हाय पेल पूजा। हा। दूसर पूजा, आज भाटा लगा दिने, शाबास। विटेर थर लेर छ, हा, हा। अन वो चौकटेन पूजेर छ, वो चौकटे पर नारेळ बांधलो, वा। वोन हळद कुकुती पूजा करलो, वोन सिद्ध करलो, अमंगल जर विय, वोन मंगल करलो। शाबास। अब जंगलेम सतार लकडा तोडेन गो। हावनी। मुस्लिम या कोई भी। हा। पण वो बिगर हांगोळीरो छ। हावनी। बिगर हांगोळीरो। हांगोळीरो छ। वा, वा, वा। कारण वो लकडा अपवित्र छ। हा। कारण वो लकडा अमंगल छ। अन वो अमंगलेन मंगल करे सारू वोन हळदेर कांडी बांधछ, नारेळ बांधछ, अन वो चौकटेर पूजा करछ, हाई तीसर वास्तु शांती। हा। अन ये सारी सामूहिक हितेर चवथ वास्तु शांती। वा। पछ ये घरेर वास्तु शांती। हावनी। ये घरेर वास्तु शांती कहा? कहा रे? हमार घरेम रेवाळे काहीतरी वाईट गुण हुई, वा, वा, वो, वा। सुद्धा नामेती पवित्र वे जाणू करण वास्तु शांती। जरूर रे। घरेम नांदेवाळ कोण छ भिया? मनक्या छ। हावनी। घरेम नांदेवाळ? मनक्या। मनक्या छ। वा। पण देखो, हमार शेजारी एक घर छ। हावनी। मार शेजारी एक घर छ। छ, छ। घर का लखावच घर? हावनी। घर तो मनक्या बांधोच नी? हावनी। पण घर काई लखावच अन घर काई लखान दच? वा। हमारे एक मनक्या। हा। से बेटा, बोडी, नात्या, पोत चोरी करेवा। हा। दुसऱ्यान पूछे, "ई घराणो कसो रे?" हा। अरे, वो घरेर वात मत का। आहा। वो घर अतरा चोरी करावाळो घर छ। वा। म्हणजे केप लखाई वात? घरे। लखागी। एखादी मालकरी घराणो रे। वा, वा, वा। ए भिया, ये घर जाऊं काय रे? माछळी लाचू, माछळी वेच, वक जावच काय? आहा। अरे, वो घरेर वात मत कर, वो पूरो घराणो मालकरी छ। मालकरी छ। के पर लिदो? घरे पर। वा। घर। हा। घर असावे घरासारखे। हा, हा। नकोत निस्त्या भिंती। शाबास। त्यामध्ये प्रेम जिव्हाळा। नको नुसत्या नातीन गोती। हा। वा। एक दुर्जनेरो घर छ। हावनी। ए, वोर घर जाऊ मत केला, उतोन दान धर्म काहीच करेनी। आहा। कसो घर? हा। मनक्या दुर्गुण के काई? मनक्या दुर्गुण के काई? कोनी। वो मनक्या घणो खराब छ काई के काई? आहा। पण एक मनक्या जर कुचर वागतो हुये, आहा, तो पूरे घरेन सात बारा लखाव। शाबास। और नमुना नंबर 8 वसो निकळत। हावनी। करन घर असावे घरासारखे। वा, वा, वा। करन काई? उत्तम व्यवहारे जोडोनिया धन। वा, वा। उत्तम व्यवहारे। आहा। उदास विचारे वेचे करी, वेचे करी। तेजश्रीताई किरण राठोड इंदूर समती 51 रुपयारो बहुमान हो। धन्यवाद, धन्यवाद। बेटी मन समती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। तीसर वात। हा। तीसर वात। वा। घरेर वास्तु शांती। हावनी। जर आपण खटा खोद नाके, शाबास। वो माई खटार माई पाणी भर नाके, हा। डकणो पग आंग, जमणो पग लार, वा। येडीन अंगुठा देन ताणी हानू दक्षिण दिशान 22 पग जाणू अन 22 पग होटो आणू, वते ताणी जर वो खटाम पाणी विय, तो घरेर वास्तु शांती, काय करेर काही गरज छेनी, तमार जागेन कुणसी दोष छेनी। पाणी वतरान वतरा जर विय तो। वा। अन 22 पाऊल दक्षिण दिशान आंग जाणताणी, 22 पाऊल होटो आसताणी, जर पाणी कमी रमी वेगो, तो घरेम काही, वो जागेम काहीतरी दोष। वा। वो जागेर माई काहीतरी दोष। हा। करताणी शास्त्रेरी वात छ भिया। हावनी। माझी अबळे मी नाही बोलवत। हा, हा। सखा भगवंत वाचा त्याची. शाबास रे। साधू संत वास्तु शांती शिका मेलेच, हा, हा। शास्त्र शिका मेलेच, करताणी शास्त्र कच करण केरोचू, करण। केरो। आदो, आदो। भाया पोवरा रे आदो। पामरो आदो। वसतीमा पामरो आदो। अरे दासलेला ज्ञानेश्वरी अरे। अरे सेवा भाऊ। जय गोर, जय ईश्वर, जय वसंतराव।